वैसे तो पावर स्टार पवन सिंह जी अपना सोशल मीडिया से बहुत कम फोटो पोस्ट करेले, लेकिन बीतले कई महीना से बीच बीच में एक दूगो फोटो डालत रहे जहां पे कई गो उनकर पोस्ट उनकर फोटो रिकॉर्ड भी बना देले सा। लेकिन फिलहाल में काल्हे पावर स्टार पवन सिंह जी दूगो और फोटो पोस्ट कैले बड़े जेकरा में लिखले बड़े रोल कैमरा एक्शन। जी भैया, दिल्ली और माही मूवी। मतलब अब तक कतने गाना के सस्पेंस बनल बा के कई गो गाना शूटिंग हो चुकल बा, रिकॉर्डिंग हो चुकल बा और कंफर्मेशन भी हो चुकल बा कि हई हई गाना आवे वाला बाड़े सा। लेकिन एह बीच में गौर नया गाना के जानकारी पावर स्टार पवन सिंह दे देले और कहीं ना कहीं फैंस के अंदर बेकरारी तो हइये बाटे, बेचैनी तो हइये बाटे। लेकिन ये बेचैनी और बेकरारी के बहुत कंट्रोल करके रखे के पड़ी, काहे कि सावन चढ़े वाला बाटे और सावन के गाना जौन बाटे काल रिलीज होके जा रहल बाटे। जौना गाना के नाम बाटे हरियर चूड़िया खातिर टी सीरीज हमार भोजपुरी से, जौना के टीजर भी अभी फिलहाल में आ चुकल बा। लेकिन फिर भी आप लोग को बताओ तनी के पावर स्टार पवन सिंह के लमसम 5 से 10 गाना जौन की बॉलीवुड हिंदी के भी जौन गाना बाड़े सा और कोई को गाना भोजपुरी खातिर भी शूटिंग हो चुकल बाड़े सा, रिकॉर्डिंग हो चुकल बाड़े सा। सब गाना पे वर्क चल रहल बाटे। हो सकता कुछ गाना सावन में भी रिलीज होके, बाकी कुछ गाना जौन बा भैया सावन के बाद आप लोग के देखे के मिली। अभी जौन रिसेंट में फोटो डाले बड़े पावर स्टार पवन सिंह जी, जौन में बाइक भी जबरदस्त नजर आ रहा बा, पवन सिंह के लुक भी जबरदस्त नजर आ रहा बा और पावर स्टार पवन सिंह के में लुक जौन बाटे, फेस जौन बाटे बहुत भारी दिखता। काहे के बड़े बड़े दाढ़ी, स्टाइलिश दाढ़ी रखले बड़े और चश्मा भी बड़का लगैले बड़े, एकदम स्मार्ट लाग रहल बड़े, एकदम मस्त लाग रहल बड़े। जौन गाना माही मूवी से रिलीज हुई अतने जानकारी दिहल गेल बा ई नया पोस्ट के बारे में। लेकिन लुक बहुत जबरदस्त बा, इहो गाना जबरदस्त होके वाला बा। लेकिन अभी कौन गाना अगला रिलीज हुई एक और कोनो गारंटी नहीं के दिहल जा सकत, काहे के बहुत सारा गाना शूटिंग, रिकॉर्डिंग और प्लान करके रखल गइल बा और सावन के गाना काल रिलीज होके वाला बा। कितना बेकरारी और सबसे ज्यादा कौना गाना के आप लोग वेट करत हैं नीचे कमेंट सेक्शन में जरूर बताई जा, ओकरा पर खास रिपोर्ट लेके आई। जय हिंद, जय भोजपुरी, एक ताब बना के रखी जा।